अखिलेश भैया जिंदाबाद जिंदाबाद। धरती पुत्र मुलायम सिंह जिंदाबाद जिंदाबाद। समाजवादी पार्टी जिंदाबाद जिंदाबाद। केकर नारा लागत बा हो? ए दादा इस समाजवादी पार्टी के नारा बा हो। अच्छा अच्छा, लेकिन सरकार तो योगी बा। अरे हे दादा सरकार केहू के रही लेकिन नारा तो अखिलेश जी के ही लागी है। अच्छा अच्छा, जवन वो बाबा जी काम रहल का रहल? हे दादा उनकर कोनो काम वाम न रहल, उनकर फीता कई चीज जहाँ चढ़ल वो काम अखिलेश भैया के रहल। अब आपके और सुनावता नहीं। अच्छा ठीक बा, सुनावा। बीजी बड़ा तो खाली बदले में नाम हो, कैला विकास के न कवनो तू काम हो। बीजी बड़ा खाली बदले में नाम हो, कैला विकास के नहीं एगो काम हो। हो सब जन गइल जनता ई देश के टिक बनाया गया कि लेस के उखाड़ फेंकी जनता पर देश से। योगी जी टिक बना आगे अखिलेश के उखाड़ फेंकी जनता पर देश के। अखिलेश भैया जिंदाबाद जिंदाबाद। धरती पुत्र मुलायम सिंह जिंदाबाद जिंदाबाद। समाजवादी पार्टी जिंदाबाद जिंदाबाद। इकाना स्टेडियम लायन सफारी अखिलेश के काम बटे सब ही पे भारी। केहू कैले नायक ना कई के देखावले, आईटी यूनिवर्सिटी लोक भवन बनावले। हो नाम के ना जाने अगरा एक्सप्रेस के प्रेस के। टिक बनाया गया कि लेस के उखाड़ फेंकी जनता पर देश से। योगी जी टिक बना आगे अखिलेश के उखाड़ फेंकी जनता पर देश के। छवि लखनऊ के बनौले कमाल हो, विकास पुरुष मुलायम के लाल हो। मेट्रो रेल मेडिकल कॉलेज हो, पढ़ल लिखल बाटे साफ बाई में